दरे तवाब पे रोते हुए आओ। कुरान में मज़कूर है तौबा का सलीका, जरा महबूब की दहलीज से होते हुए आओ। और महबूब खुदा सैयदो सरवर के बराबर लाओ तो कोई मेरे पैगंबर के बराबर। लाखों हैं जमाने में सिकंदर के बराबर, पर कोई नहीं आका तेरे नौकर के बराबर। और काबा में विलादत हुई, मस्जिद में शहादत होगा ना हुआ है कोई हैदर के बराबर। नादान उन्हें अपना सा कहते हैं नियाज, अरे जर्रा नहीं होता कभी गौहर के बराबर, जर्रा नहीं होता कभी गौहर के बराबर। तो अदबी शख्सियात तशरीफ फरमा है, अदब से बात करूंगा हदूद के अंदर, खुदा का दीन है सारा दरूद के अंदर। नबी का नाम आए तो झूम जाते हैं, हलाल खून है शामिल वजूद के अंदर। करम बनकर वफा बनकर सखा बनकर अता बनकर, खुदा का नूर उतरा आसमां से मुस्तफा बनकर। और खाके तैबा तेरे जर्रों को चमकता देखा, जिस तरफ उठी नजर नूर बरसता देखा। फिर क्या बताऊं कि उस शहर में क्या क्या देखा, फिर क्या बताऊं कि उस शहर में क्या क्या देखा। अरे फूल तो फूल थे, कांटों को महकता देखा। और क्या बात रजा उस चमड़ी सीताने करम की, कि ज़हरा है कली, ज़हरा है कली जिसमें हुसैन और हसन फूल, लब फूल दहन फूल, ज़कन फूल बदन फूल। गुजरे वो जिस राह से हुई वो राह गुजर नूर, हर शामो सहर नूर, हर नखले साल का है बरगो समर नूर। आका तेरी नस्ले पाक में है बच्चा बच्चा नूर का, तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का। आका तेरी नस्ले पाक में है बच्चा बच्चा नूर का, तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का। हर सिफ्त बरसती हुई रहमत की जड़ी है, अब सरवरे कौनैन के आने की घड़ी है। जितनी भी तलब हो मेरी सरकार से मांगो, क्योंकि अल्लाह की रजा आपकी चौखट पे खड़ी है। सरकार ने हसन को मिंबर पे बिठाया, आका के सना खानों की तौकीर बड़ी है। मैं जब चाहूं ज़हूरी करूं रोज़े का नजारा, तस्वीर मदीने की मेरे दिल में जड़ी है। और बात बिगड़ी हुई आका तेरी चौखट पे बड़ी देखी है, जोली मंगतों की इसी दर पे पड़ी देखी है। मेरी नजरों में नियाजी कोई जचता ही नहीं, जब से सरकार मदीना की गली देखी है। जिन्होंने देखी है ताजदारे गोल्डा पीर मेहरे अली शाह फरमाते हैं, हमने वो गली देखी। कैसे देखी? जब मक्के से मदीने रवाना हुए तो वादी हमरा क्याम किया तो हजूर आ गए। हजूर ने चेहरे पर यमनी चादर डाली थी। हमने अर्ज किया का लाओ मुक्ति मुकद्दस बुढ़ते यमन मन भावरी चलत, दिखाओ सजन लाओ मिठिया गाली, लाओ सजन जड़ी हमरा वादी सन गड़िया। मुख चंद बदर शाशानी ये मथे चमकदी लाट नूरानी ये, काली सुर्ख ते अख मस्तानी ये महमूर यखी हैं मदबरिया। आका तेरी सूरत में जाना खा के जाने जहाना खा, साजिया खा के रब दी मैं शाना खा। जिस शान तो शाना सब बनिया सुभान अल्लाह। मा अजमल का मा अहसन का मा अकमल का, किथे मेहरे अली किथे तेरी गली, किथे मेहरे अली किथे तेरी सना। मुश्ताक अखियां किथे जा लड़ियां, ख्वाजा गुलाम फरीद तड़पते हैं और कहते हैं अखियां लड़ियां जोर ठिकाने लड़ियां। जिस दिन दी अखियां लड़ियां छड़ गईयां सब अड़ियां, इन्हां अखियां दा ना मान करी इत्थां रह गईयां नी बड़ियां बड़ियां। पर गुलाम फरीदा ओ कादियां अखियां जे लड़ियां ते तोड़ न चढ़ियां। जे मैं तेनू बाहर ढूंढा मेरे अंदर कौन समाना, जे मैं तेनू अंदर ढूंढा फेर मकैयत जाना। सब कुछ तू है सब विच तू है, तेनू सब तो पाक पछाना। मैं भी तू है तुम ही तू है, इत्थे बुल्ला कौन नमाना। बुल्लिया राती जागे शेख सदामे, राती जागदे ने कुत्ते टैंकी उत्ते। दर मालक दा छड़ देना ही भावें 100 पैंदे जुत्ते। एक बुरकी दा कदर पछानन मालक रहिंदे सुत्ते। उठ बुल्लिया उठ रब नू मना ले, नित्ते बाजी लै गए नी कुत्ते। ते रब रब करदे बुढ़े हो गए पंडित मुल्ला सारे, रब दा खोज खुदा ना लब्बा ते सजदे ही कर हारे। रब ते तेरे अंदर वसदा विच कुरान अशारे, पर बुल्ले शाह रबी ओनू मिलदा जेड़ा अपने पीर तो तन मनवारे। बुल्ले शाह रबी ओनू मिलदा जेड़ा अपने पीर तो। जे मैं तेनू फिर देखिया जदों मुर्शद नू वेखिया ते आशिक तड़पिया। ओ की कहंदा है ए तन मेरा चश्मा होवे ते मैं मुर्शद वेख न रजा। ए तन मेरा चश्मा होवे ते मैं मुर्शद वेख न रजा। लूलू दे मुंड लख लख चश्मा, एक खोला एक कज्जा, पर इतना डिठिया मैनू सबर ना आवे। नाल हू भी कहो, नार हू भी कहो।
ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਕਲਾਮ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਲਫ਼ਜ਼ ਵੀ ਕਹੋ ਨਾ। ਇਤਨਾ ਡਿੱਠੀਆਂ ਇਹ ਤਨ ਮੇਰਾ ਚਸ਼ਮਾ ਹੋਵੇ, ਇਹ ਤਨ ਮੇਰਾ ਚਸ਼ਮਾ ਹੋਵੇ ਤੇ ਮੈਂ ਮੁਰਸ਼ਦ ਵੇਖ ਨਾ ਰੱਜਾਂ। ਲੂ ਲੂ ਦੇ ਮੁੱਢ ਲੱਖ ਲੱਖ ਚਸ਼ਮਾ, ਇੱਕ ਖੋਲਾਂ ਇੱਕ ਕੱਜਾ ਹੂੰ, ਪਰ ਇਤਨਾ ਡਿੱਠੀਆਂ ਮੈਨੂੰ ਸਬਰ ਨਾ ਆਵੇ ਤੇ ਮੈਂ ਹੋਰ ਕਿਤ ਵੱਲ ਭੱਜਾ ਹੂੰ। ਮੁਰਸ਼ਦ ਦਾ ਦੀਦਾਰ ਵੇ ਬਾਹੂ, ਸਾਨੂੰ ਲੱਖ ਕਰੋੜਾ ਹੱਜਾ ਹੂੰ। ਮੁਰਸ਼ਦ ਦਾ ਦੀਦਾਰ ਵੇ ਬਾਹੂ, ਇਹ ਤਨ ਮੇਰਾ ਕੰਗੀ ਹੋਵੇ ਸੁਲਹ ਮੁਰਸ਼ਦ ਦੀ ਬਾਵਾਂ, ਇਹ ਤਨ ਮੇਰਾ ਕੰਗੀ ਹੋਵੇ ਸੁਲਹ ਮੁਰਸ਼ਦ ਦੀ ਬਾਵਾਂ, ਤੇ ਪੋਸ਼ ਮੇਰੀ ਦੀ ਬਣ ਜਾਏ ਜੁੱਤੀ ਆਪਣੇ ਪੀਰ ਦੇ ਪੈਰੀ ਆਵਾਂ। ਜੇ ਸੋਹਣਾ ਮਿਲ ਦੁੱਖ ਵਿੱਚ ਰਾਜ਼ੀ ਸੁਖ ਨੂੰ ਚੁੱਲੇ ਪਾਵਾਂ, ਗੁਲਾਮ ਫਰੀਦਾ ਕਿਤੇ ਮਿਲ ਪੇ ਸੋਹਣਾ ਉਹਨੂੰ ਰੋਕੇ ਹਾਲ ਸੁਣਾਵਾਂ। ਤੇ ਉੱਚੀਆਂ ਲੰਮੀਆਂ ਲਾਲ ਖਜੂਰਾਂ ਤੇ ਪੱਤਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਸਾਵੀ, ਸੁੰਝਮ ਸੁੰਦੀਆਂ ਕਲੀਆਂ ਦਿਸਣ ਵੇਲਾ ਖਾਮਣ ਆਵੇ, ਜਿਸ ਨੂੰ ਮੇਰੀਆਂ ਅੱਖੀਆਂ ਢੂੰਡਣ ਉਹ ਨਜ਼ਰੀਨਾ ਆਵੇ। ਗੁਲਾਮ ਫਰੀਦਾ ਇਥਾ ਕੀ ਵਸਣਾ ਜਿੱਥਾ ਯਾਰ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਵੇ। ਗੁਲਾਮ ਫਰੀਦਾ ਇਥਾ ਕੀ ਵਸਣਾ ਜਿੱਥਾ ਯਾਰ ਨਜ਼ਰ ਨਾ ਆਵੇ। ਮੈਂ ਵੇਖਾਂ ਮੇਰਾ ਯਾਰ ਨਾ ਵੇਖੇ, ਮੈਂ ਵੇਖਾਂ ਮੇਰਾ ਯਾਰ ਨਾ ਵੇਖੇ, ਜੇ ਮੈਂ ਨਾ ਵੇਖਾਂ ਤੇ ਉਹ ਵੇਖੇ। ਮੈਂ ਵੇਖਾਂ ਮੇਰਾ ਯਾਰ ਨਾ ਵੇਖੇ, ਜੇ ਮੈਂ ਨਾ ਵੇਖਾਂ ਤੇ ਉਹ ਵੇਖੇ। ਪਰ ਐਸੇ ਲੇਖ ਕਦੋਂ ਮਿੰਡੇ ਥੀਵਣ ਜੇ ਉਹ ਵਿੱਚ ਵੇਖਣ ਦੇ ਵੇਖੇ। ਯਾਰ ਤੇ ਤੇਂਡੇ ਅੰਦਰ ਵਸਦਾ ਤੈਨੂੰ ਐਵੇਂ ਪੈਣ ਭੁਲੇਖੇ। ਗੁਲਾਮ ਫਰੀਦਾ ਬੁਵੇ ਯਾਰ ਦੇ ਮਰੀਏ ਭਾਵੇਂ ਵੇਖੇ ਜਾਂ ਨਾ ਵੇਖੇ। ਗੁਲਾਮ ਫਰੀਦਾ ਬੁਵੇ ਯਾਰ ਦੇ ਮਰੀਏ ਭਾਵੇਂ ਵੇਖੇ ਜਾਂ ਨਾ ਵੇਖੇ। ਜਿਸ ਦਿਨ ਦੀਆਂ ਅੱਖੀਆਂ ਲੜੀਆਂ ਨੇ ਅੱਖੀਆਂ ਨੂੰ ਸੋਣਾ ਨਹੀਂ ਆਇਆ, ਜਿਸ ਦਿਨ ਦੀਆਂ ਅੱਖੀਆਂ ਲੱਗੀਆਂ ਨੇ ਅੱਖੀਆਂ ਨੂੰ ਸੋਣਾ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਅਸੀਂ ਜਿਹਦੀ ਉਡੀਕ 'ਚ ਬੈਠੇ ਹਾਂ ਹਾਲੀ ਉਹ ਪਰਾਉਣਾ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਅਸੀਂ ਜਿਹਦੀ ਉਡੀਕ 'ਚ ਬੈਠੇ ਹਾਂ ਅੱਖੀਆਂ ਬਲਾ ਕੋਈ ਅੱਖੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਨਾਲ ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਜੁੜਦੀਆਂ ਨਹੀਂ। ਜੁੜ ਜਾਵਣ ਜਿਹੜੀਆਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਲੱਖ ਮੋੜੋ ਕਦੀ ਵੀ ਮੁੜਦੀਆਂ ਨਹੀਂ। ਫੜ ਲੈਣ ਹਜ਼ੂਰ ਦਾ ਜੋਦਾ ਮਨ ਉਹ ਤੇ ਕਿਸੇ ਵੀ ਗੱਲ ਤੋਂ ਥੁੜਦੀਆਂ ਨਹੀਂ। ਅਬਰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਨਬੀ ਮਲਾ ਬਣਿਆ ਉਹ ਬੇੜੀਆਂ ਕਦੀ ਵੀ ਡੁੱਬਦੀਆਂ। ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਨਬੀ ਮਲਾ ਬਣਿਆ ਉਹ ਬੇੜੀਆਂ ਕਦੀ ਵੀ ਡੁੱਬਦੀਆਂ ਨਹੀਂ। ਤੇ ਖੋਲ ਦੇਵੇ ਜਦੋਂ ਵੱਲ ਜ਼ੁਲਫਾਂ ਦੇ, ਖੋਲ ਦੇਵੇ ਜਦੋਂ ਵੱਲ ਜ਼ੁਲਫਾਂ ਦੇ ਉਹ ਰਾਹੀ ਨਾ ਭੁੱਲ ਜਾਵੇ। ਅੱਖ ਅਖੇੜੇ ਇੰਜ ਪਿਆ ਜਾਵੇ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਖਾਨਾ ਖੁੱਲ ਜਾਵੇ। ਦਿਲੀ ਡਰਦੀ ਚਮਕ ਨਾ ਮਾਰੇ ਜਦੋਂ ਉੱਥੇ ਤਿਉੜੀ ਪਾਵੇ। ਤੂੰ ਮੇਰਾ ਮਹਿਬੂਬ ਨੇ ਕਿੱਥਾ ਜਿਹਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਜਨ ਸ਼ਰਮਾਵੇ। ਅੱਧੀ ਰਾਤੀ ਦਿਨ ਚੜ ਜਾਵੇ ਜਦੋਂ ਮੁਖ ਤੋਂ ਨਕਾਬ ਉਤਾਰੇ ਤੇ ਜਾਂਦੀ ਉਹ ਜਾਵੇ ਸੈਰ ਚਮਨ ਨੂੰ ਸਾਰਾ ਗੁਲਸ਼ਨ ਸੀਸ ਨਵਾਵੇ। ਹੱਥ ਰੱਖੇ ਜਦੋਂ ਵਿੱਚ ਫੁੱਲਾਂ ਦੇ ਹੱਥ ਫੁੱਲਾਂ ਵਿੱਚ ਰਲ ਜਾਵੇ। ਤੇ ਜਿਸ ਧਰਤੀ ਤੋਂ ਲੰਘਦਾ ਜਾਵੇ ਅੱਗੋਂ ਧਰਤੀ ਲਿਫ ਲਿਫ ਜਾਵੇ। ਆਜ਼ਮ ਏਡਾ ਰੂਪ ਮਾਹੀਦਾ ਉਹਦੀ ਚਾਲ ਚੱਲੀ ਨਾ ਜਾਵੇ। ਜਿਹੜਾ ਨਾ ਵੇਖੇ ਉਹ ਵੀ ਸਹਿਕੇ ਜਿਹੜਾ ਵੇਖ ਲਵੇ ਵਿਕ ਜਾਵੇ। ਜਿਹੜਾ ਨਾ ਵੇਖੇ ਉਹ ਵੀ ਸਹਿਕੇ ਜਿਹੜਾ ਵੇਖ ਲਵੇ ਵਿਕ ਜਾਵੇ। ਵਲੈਲ ਕੀ ਹੈ ਤਸਵੀਰ ਪਿਆ ਤੇਰੀ ਜ਼ੁਲਫੇ ਤੁਤਾ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ। ਮਾਜ਼ਾਗ ਦੇ ਡੋਰੇ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚ ਚਿਹਰੇ ਦੀ ਜ਼ਿਆ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ। ਉਂਗਲੀ ਨਾਲ ਚੰਨ ਨੂੰ ਤੋੜ ਲਿਆ ਸੂਰਜ ਨੂੰ ਅਸਰ ਤੇ ਮੋੜ ਲਿਆ। ਕਮਲੀ ਵਿੱਚ ਕਮਲੇ ਕਜਲੇ ਨੇ ਕਮਲੀ ਵਿੱਚ ਕਮਲੇ ਕਜਲੇ ਨੇ ਸੋਹਣੇ ਦੀ ਅਦਾ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ। ਉਹ ਆਸ਼ਿਕ ਕੋਲੋਂ ਪੁੱਛ ਜਾ ਕੇ ਜੇ ਝੂਠ ਹੋਵੇ ਤੇ ਤੈਬਾ ਵਿੱਚ ਹਰਦਮ ਚੱਲਦੀ ਏ ਜੰਨਤ ਦੀ ਹਵਾ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾ। ਜਿਸ ਨਗਰੀ ਵਿੱਚ ਮਹਿਬੂਬ ਹੋਵੇ ਜਿਸ ਨਗਰੀ ਵਿੱਚ ਮਹਿਬੂਬ ਹੋਵੇ ਫਿਰ ਉਹਦਾ ਜ਼ਰਾ ਜ਼ਰਾ ਖੂਬ ਹੋਵੇ। ਜਿਸ ਨਗਰੀ ਵਿੱਚ ਮਹਿਬੂਬ ਹੋਵੇ ਉਹਦਾ ਜ਼ਰਾ ਜ਼ਰਾ ਖੂਬ ਹੋਵੇ। ਨਾਸਰ ਨੂੰ ਮਦੀਨਾ लगता है कि अर्श अल्लाह सुभान अल्लाह दिल के अरमान न पूरे हुए थे अभी ये गजब हो गया कि सहर हो गई उनकी जुल्फें जिधर भी बिखरती गई गीत गाती हुई शब उधर हो गई उनकी आंखों में ऐसा नशा था भरा जिसने देखा वो ही लड़खड़ाता गया उस तरफ ही बहारों का रुख फिर गया नजर हो गई चांद गहना गया मेहर शर्मा गया हर एक शय का सभा हो गया चार पांच उतरी साइड से चार पांच हेठली साइड उनके आने का यारो मजा आ गया सारी दुनिया ही शीरो शक्ल हो गई उनके आने का यारो मजा आ गया सारी दुनिया ही शीरो शक्ल हो गई निगाह रहमत उठी हुई है निगाह रहमत उठी हुई है वो सबकी बिगड़ी बना रहे हैं
निगाह रहमत उठी हुई है, वो सबकी बिगड़ी बना रहे हैं। करीम का दर खुला बीबियां तो सो हुआ है, जाएंगी। करीम का दर खुला हुआ है, बीबियां तो सो बड़े जाएंगी। खजाने लुटा रहे हैं। उसे बीबियां का कर सबका दूंगा। सीना दमक रहा है, जमीन का गुलशन महक रहा है, छिड़े हैं पर्दा सल्ले जाके अला बाहर के सोएंगे। नगमे, हजूर तशरीफ ला रहे हैं। सुभान सुभान छिड़े सल्ले अला के नगमे, हजूर तशरीफ ला रहे हैं। ना उनके जैसा करीम देखा, ना ऐसा दुर्रे यतीम देखा। जमाना ठुकरा रहा है जिनको, उन्हें वो सीने लगा रहे हैं। नबी की तौसीफ ही अल्लाह अल्लाह के दाद जबरील दे रहे हैं। ज़हूरी क्या खुश नसीब है जो नबी की नाते सुना रहा है। ज़हूरी क्या खुश नसीब है जो नबी की नाते सुना रहा है। कायनात में कुछ चीज ना होती अगर हजूर ना होते, तो आशिक कलम उठाता है तो कहता है फलक तारियां न सजाया न हुंदा, किसे शैदा भी इत्थे साया न हुंदा। ना आदम न हव्वा न ईसा न मूसा, नबी इत्थे कोई भी आया न हुंदा। न जिन्नू बशर ते न कोई परिंदा, हयाती मुमाती न लिया के तेरे खोला तुझे तो। न पूरा दे किस्से तो किसे न पहाड़ी आदम लिया न के तेरे हव्वा, खोला। न यकूब यूनुस न यूसुफ ज़ुलैखा, न तख्ता दे ओए, ताजा खजूरा कह रहे पहाड़ी पा के तेरे को। न दे वाली न दरबार बਹਿ ਜਾ। ਹੁੰਦੇ, न मिलदी किसे नू कदी जिंदगानी। हवाए न हुंदी ते न हुंदा पानी, नबी न वली गौसी अबदाल हुंदे, न हुंदे महीने न इस साल हुंदे। ए रबीउल अव्वल दा न हुंदा महीना, किने जानना सी ए मक्का मदीना। न मीलाद पुरानियां हुंदे, शुरू हो गया। न ए नातखानी सनाखा न हुंदे, न ए खुशबियानी न अरशी न फरसी न हाकी न नूरी। जमाने ते कुछ भी न हुंदा ज़हूरी, किसे शैदा भी इत्थे साया नहीं सी होना। जमाने ते कख भी नहीं होना सी यारो, जे रब ने मोहम्मद बनाया। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मौका दो जी, जो लो सब पढ़ना है पढ़ो भैया, काका पढ़ेंगे माशाल्लाह। तेरे सदके में आका सारे जहां को दीन मिला, बेदीनों ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह माशाल्लाह जी माशाल्लाह। रब्बी जल्लल्लाह फी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। सिमत नबी पूजा लगाया, आका से उसने ये कहा, गरा नबी बदला जरा, मेरी मुट्ठी में है क्या। सिमत नबी पूजा लगाया, आका से उसने ये कहा, गरा नबी बदला जरा, मेरी मुट्ठी में है क्या। आका का फरमान हुआ और फजले रहमान हुआ, आका का फरमान हुआ और फजले रहमान हुआ। मुट्ठी से कंकर बोला ला इलाहा इल्लल्लाह हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा। इल्लल्लाह। वो जो बिलाले हबशी हैं, सरवर दी का प्यारा है। माशाल्लाह दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है। वो जो बिलाले हबशी हैं, सरवर दी का प्यारा है। दुनिया के हर आशिक की आंखों का वो तारा है। जुल्म हुए कितने उन पर, सीने पे रखा पत्थर। जुल्म हुए कितने उन पर, सीने पे रखा पत्थर। फिर भी जुबां पर जारी रहा ला इलाहा इल्लल्लाह, हस्बी रब्बी जल्लल्लाह, माफी कल्बी गैरुल्लाह, नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। माशाल्लाह। अपनी बहन से बोले उमर, ये तो बता क्या करती थी, मेरे आने से पहले क्या छुपके पढ़ती थी। अपनी बहन से बोले उमर,
عمر کا بول اٹھا لا الہ الا اللہ حسبی ربی جل اللہ ما فی قلبی غیر اللہ نور محمد صلی اللہ لا الہ الا اللہ. میرے نبی کے غلاموں کا رتبہ بڑا ہے شان بڑی چاہے غوث اعظم ہو یا کہ داتا حجری ماشاء میرے ماشاء نبی کے غلاموں کا رتبہ بڑا ہے شان بڑی چاہے غوث اعظم ہو یا کہ داتا حجری یاد نہیں تمہیں وہ منظر خواجہ نے جب اٹھ چل کر یاد نہیں تمہیں وہ منظر خواجہ نے جب اٹھ چل کر 90 لاکھ کو سبحان اللہ. پڑھایا لا الہ الا اللہ حسبی ربی جل ہاں اللہ چلو سب مزید بات ہے ٹھیک ہے. محمد صلی اللہ لا الہ الا اللہ. شاباش ماشاء اللہ جی ماشاء اللہ ماشاء اللہ ماشاء اللہ. یہ بچے بڑا سن ماشاء اللہ جی کیا بات ہے جی کیا بات. نور ہی نور ہے مدینے میں نور ہی نور ہے مدینے میں اور جلوہ طور ہے مدینے میں ہے نیازی یہ ان کا معجزہ کہ غم بھی مسرور ہے مدینے میں. چاند ستاروں کی بات ہوتی ہے سامنے جب وہ ذات ہوتی ہے ایسا لگتا ہے کہ دن نکل آیا جب مدینے میں رات ہوتی ہے. ایسا لگتا ہے کہ دن نکل آیا جب مدینے میں بات ہوتی ہے. تو نعت کہتا ہوں تو طیبہ کی ہوائیں آتی ہے اور گلشن جام دبے پاؤں سوائے آتی ہے. ایسا لگتا ہے کہ دن نکل آیا جب مدینے میں رات ہوتی ہے. ایسا لگتا ہے کہ دن نکل آیا جب مدینے میں رات ہوتی ہے. اور نعت محبوب داور سند ہو گئی فرد اسیاں میری مسترد ہو گئی. مجھ سا آسی بھی آغوش رحمت میں ہے یہ بھی بندہ نوازی کی حد ہو گئی. ارے نعت ہے زندگی نعت ہے بندگی نعت دا ذوق ایک عمر ساری روے. نعت پردہ رما نعت پردہ مرا نعت دی لولو اندر خماری روے. سونا آوے نہ آوے اے او دی رضا زندگی تو اڑیکا دے اندر لگا. عشق دا دے مزا یار نو حافظہ عمر بھر کھلی اکھیاں دی باری روے. اور بن گئی بات ان کا کرم ہو گیا بن گئی بات اب بن گئی بات میرے غوث کا کرم ہو گیا. بن گئی بات ان کا کرم ہو گیا. شاہ نقل تمنا ہری ہو گئی میرے لب پہ مدینے کا نام آ گیا. بیٹھے بیٹھے میری حاضری ہو گئی اور مجھ پہ رحمت ہوئی میرے رب کی بڑی مہربان ہو گیا. کملی بالا نبی پڑھ کے سویا درود ان پہ میں جس گھڑی پھر زیارت مجھے آپ کی ہو گئی. محفل نعت میں آیا جایا کرو اپنے سوئے مقدر جگایا کرو. محفل پاک میں آ کر بیٹھا ہے جو اس کی واللہ طبیعت غنی ہو گئی. مجھ پہ کتنا نیازی کرم ہو گیا مجھ پہ کتنا نیازی کرم ہو گیا کہ دنیا کہنے لگی پنج تن کا گدا. مجھ پہ کتنا نیازی کرم ہو گیا دنیا کہنے لگی پنج تن کا گدا. اس گھرانے کا جب سے میں نوکر ہوا سب سے اچھی میری نوکری ہو گئی. اس گھرانے کا جب سے میں نوکر ہوا سب سے اچھی میری نوکری ہو گئی. بن گئی بات ان کا کرم ہو گیا شاہ نقل تمنا ہری ہو گئی. تو کار کا پرشاد ہندو ہو کر بھی عاشق رسول ہے. وہ کہتا ہے گر شمس و قمر کو کوئی دامن میں چھپا لے افلاک کے تاروں کو اشاروں سے بلا لے کونین کی دولت کو وہ ہاتھوں پہ اٹھا لے تو کال کا پرشاد سے پوچھے کہ تو کیا لے نالین محمد کو وہ آنکھوں سے لگا لے. اور آقا کچھ نہیں مانگتا شاہوں سے یہ شہدہ تیرا کس کی دولت ہے فقط نقشے کفے پا تیرا اور پورے قد سے جو کھڑا ہوں تو تیرا ہے کرم مجھ کو جھکنے نہیں دیتا ہے سہارا تیرا. اور دستگیری میری تنہائی کی آقا تو نے ہی تو کی میں تو مر جاتا اگر ساتھ نہ ہوتا تیرا. لوگ کہتے ہیں کہ سایہ تیرے پیکر کا نہ تھا لوگ کہتے ہیں کہ سایہ تیرے پیکر کا نہ تھا. میں تو کہتا ہوں جہاں بر پہ ہے سایہ تیرا. میں تو کہتا ہوں اور حسن بریلوی کیا کہتے ہیں آپ فرماتے ہیں نگاہ لطف کے امیدوار ہم بھی
निगाह लुत्फ के उम्मीदवार हम भी हैं, लिगे हुए जो दिले बेकरार हम भी हैं, जो सर पे रखने को मिल जाए नालैने पाक हजूर, तो फिर कहेंगे कि ताजदार हम भी हैं, तो फिर कहेंगे कि ताजदार हम भी हैं। तो इलाही नबी दे सफीने च होवा, इलाही नबी दे सफीने च होवा, परौना ओदा इस महीने च होवा, मिटा ते नासर ते कर होवे मेरा, जे खोला ते बैठा मदीने च होवा। ते कमली वालिया अज करम दा है वेला, कमली वालिया अज करम दा है वेला, करते करम यतीमां दा वास्ता ही, तेरे नाम नू लगदियां ने छड़ियां, शाना वालियां मीमां दा वास्ता ही, लाल अली दे लाडले हैं तेरे, उन्हां दोवां करीमां दा वास्ता ही, इन्हां सारियां दी चोरी बरते तेनू गौसे जली दा वास्ते आई, इन्हां सारियां ते अज कर्म करदे तेनू दाई हलीमा दा वास्ता ही, तेनू दाई हलीमा दा वास्ता ही। ऐसी अरब अंदर एक लुट पै गई हजूर, ऐसी अरब अंदर एक लुट पै गई, लुट लुट के लुट एक दाई रह गई, सदके जामा हलीमा दे मुकद्दरा तो चोरी पा के तू मुस्तफाई ले गई, दाइयां देख के सब हैरान होइयां, और देखो चाची हलीमा तुड़ाई ले गई, यावर रब भी खुद पुकार उठिया, हलीमा लुट के सारी खुदाई ले गई, यावर रब भी खुद पुकार उठिया, हलीमा लुट के सारी खुदाई ले गई। सब तो मगरों मक्के आवे, ओनू नाल ना कोई रलावे, बैठी उठनी ते कमाई, जिन्नू कहन हलीमा दाई, सब तो मगरों मक्के आवे, मक्के दा हर बुआ खड़कावे, ओनू खैर कोई ना पावे, उस बुवे आ जावे जिथों खाली कोई ना जावे, ते पहली नजर हजूर ते पावे, पहली नजर हजूर ते पावे, दिल सीने जो खिंचिया जावे, सीने नाल हजूर नू लावे, ते कुम कुम कह पई जगावे, सारा दिन तो सहराओं में जाकर घूम लेती थी, जब उसे भूख लगती थी लबों को चूम लेती थी, जब उसे भूख लगती थी कायनात दे रंग बरंग खाने, आका तेरी चौं दी रोटी तो वार दे, सुभान अल्लाह, कायनात दे रंग बरंग खाने, आका तेरी चौं दी रोटी तो वार देवा, आसा मिले जे कलीमुल्लाह वाला तेरी लक्कड़ दी सोटी तो मार देवा, आसा मिले जे कलीमुल्लाह वाला तेरी लक्कड़ दी सोटी तो वार देवा, लगे बस फलक दा चंन ला के तेरे गुंबद खजरा दी चोटी तो वार देवा, सरदार मुझे ताज सिकंदरी मिले, हजरत बिलाल दी टोपी तो वार देवा, हजरत बिलाल दी ओदी तजल्ली है जदों पैंदी, सड़ जांदे ने पहाड़ कोहतूर वर्गे, लगे खोलन हकीकतां जदों ओदियां, सूली जांदे ने चर मंसूर वर्गे, नबियां नाल मुकाबला करन लगियां, रद्दे जांदे ने बलम बहूर वर्गे, कोई सदफ नहीं ओदे बिलाल वर्गा, तुसी बनदे हो मेरे हजूर वर्गे, कमली वालिया हुसन दी बज़म अंदर पाके ताज लो लाख दा साजी आयो, पूजा रब दी किस तरह करी दी है, सारी उम्मत नू दसन चाजी आयो, मेरे जेब लज्जे ते एक पासे नबियां मुरसलां दी रखन लाजी आयो, सदियां गुजर गईयां सरदार बावे, सानू इंज लगा जिवें अज आयो, ते कमली वाले दे हुसन दा वेख जलवा, कमली वाले दे हुसन दा देख जलवा, ते इस्तकबाल दे लई महताब निकले, गर्दन खम हो गई ताजा वालियां दी, ताज पहन के जदों जनाब निकले, माशाअल्लाह ताज माशाअल्लाह, पहन के जदों जनाब निकले, ओदे दर्द तो फैज़याब होके हबशी हबशते देखन गुलाब निकले, सरदार सरदारियां ओदियां ने, ओदा हुक्म होवे आफ्ताब निकले, माशाअल्लाह सरदार सरदारियां ओदियां ने, ओदा हुक्म होवे आफ्ताब, माशाअल्लाह माशाअल्लाह, सुभान अल्लाह जी सुभान अल्लाह, क्या बात है जी क्या बात है। नानी पीर नू करिए ते रब मनदा, पता इस गल दा मरदा थोड़िया नू, नजर करम दी किमियां गर करके, सोना कर दे कच्चे रोड़िया नू, मुर्शद गोदड़ी जिन्नू पवा देवे, ओ नहीं तक दे रेशमी जोड़िया नू, आशिक समझदे सिर दा ताज अहमद, मेरे मीरां दे पैरां दे जोड़िया, मेरे मीरां जिया नहीं होर, मेरे मीरां जिया नहीं होर, मेरे मीरां जिया नहीं हो, पल विच बाहां
ਮਿਲਤਾ ਕਰੇ ਖੁਦਾਈ ਜਿਸ ਦੀ ਰੱਬ ਨੇ ਸ਼ਾਨ ਵਧਾਈ ਜਿਸ ਦੀ ਸ਼ਾਨ ਕਦੀ ਨਹੀਂ ਕੱਟਣੀ ਉਹਦੀ ਸ਼ਾਨ ਕਦੇ ਨਹੀਂ ਕੱਟਣੀ ਉਹਦੀ ਇਹ ਜਗ ਪਿਆ ਲਾਵੇ ਜ਼ੋਰ ਮੇਰੇ ਮੀਰਾ ਜਿਆ ਨਹੀਂ ਹੋਰ ਮੇਰੇ ਮੀਰਾ ਜਿਆ ਨਹੀਂ ਹੋਰ ਸ਼ਾਨ ਕਦੀ ਨਹੀਂ ਕੱਟਣੀ ਉਹਦੀ ਇਹ ਜਗ ਪਿਆ ਲਾਵੇ ਜ਼ੋਰ ਮੇਰੇ ਮੀਰਾ ਜਿਆ ਨਹੀਂ ਹੋਰ ਮੇਰੇ ਮੀਰਾ ਜਿਆ ਨਹੀਂ ਹੋਰ ਇਹ ਚੁੱਕਦੇ ਜਿੱਥੇ